लूकास लिखचका दव समाचार अध्याय 7। कप्तानस ही पत्तअना। येसुस तंग्है हुरमी कत्थन आलारिन तिंगका ख़ोख़ा आस कफरनहूम नू केरस। असन ओन्द रोमी कप्तानस ही ओन्द दुलार दासस रहचस। आस बेमार मंजस की खेअना लेखा मंजका रहचस। एका बीरी आस यीसुस ही पत्त नू मेंजस, तब आस ही दाससिन कोड़े नना चिआ बअ की आस यहूदी अगुवरिन बिनती नना तइयस। अबड़र येसुस हेद्दे बरचर की एन्नेम हूँ बरके बअ की बिनती नन्नुम बआ हेलरर। आस निंग्है संगरा ख़क्खना जोगे रअदस। एन्देरगेका आस नम्है जतियरिन चोन्हा नन्दस, और आसुम नमा गे ओन्टा यहूदिर गही सभा एड़पा कमचका रहचस। औंगे यीसुस आर गने केरस। कप्तानस ही एड़पा हेद्दे अंड़सा बिद्दका रहचस ख़ने आस तंग्है संगेरिन येसुस हेद्दे एन्ने बाचस की तइयस, अना उर्बायो, नीन दुखे मला उठबआ, एन ई जोगे मलकन का नीन एंग्है एड़पा नू बरओय, और एन अपनेम हूँ निंग्है हेद्दे बरना जोगे ही मलकन, लेकिन बचन लेका बआ चिआ, और एंग्है दासस कोड़े मनोस कालोस। एन्देरगेका एन हूँ अधिकार किया रऊ आलन हिकदन, और एंग्है अधीन नू सिपाहीर रअनर। एन ओर्तोसिन कला बअदन होले आस कादस, और दोसरासिन बरा बअदन होले बरदस, और एन एंग्है नोकरासिन इदिन नना बअदन होले आस अदिन नन्दस। ई कत्थन मेंजस की यीसुस छक्केम मंजस, और तंग्है ख़ोख़ा बरऊ आलर तरा किर्रियस की बाचस, एन निमरिन बअदन, एन इस्राएल नू हूँ एन्ने कोहाँ पत्तअना मला ख़क्खका रहचकन। एका बीरी तइका आलर किर्रियर की केरर, अबड़र आ दाससिन कोड़े मंजका ख़क्खियर। बेवा ही तंगदस उजताचका। दोसरा उल्ला यीसुस नाइन नामे ही ओन्टा सहर नू केरस। आस गही चेलर और ओन्टा कोहाँ गोहड़ा आस गने केरर। एका बीरी आस सहर ही बली हेद्दे अंड़सका रहचस। ख़ने ओन्टा बेवा ही ओन्टे लेका तंगदस ही मुड़दन चेड़अर की काला लगियर। सहर ता एका बग्गे आलर अदी गने रहचर। एका बीरी उर्बा यीसुस अदिन ईरियस, ख़ने आस ही जिया अदी खतरी दया ती निंदिया। तब अदिन बाचस, मला चींख़य। ख़ने यीसुस हेद्दे बरचस की संगड़न ओंसस और चेड़ऊ आलर इज्जर केरर। आस बाचस, ए जोंख़य, एन निंगन बअदन, चोआ। तब केचका आलस चोचस की उक्कियस और कछनखरआ हेलरस। यीसुस आसिन तंगियो गे सोंपचा चिच्चस। ख़ने होरमा आलर इल्चियर और धर्मेस ही महवा नंजर और बाचर, ओन्द कोहाँ अगमजानिस नम्है मझी नू एथरका रअदस और धर्मेस तंग्है आलरिन संगरा नना गे बरचका रअदस। आस ही पत्त नू ई खबर हुरमी यहूदिया और हेद्दे हेद्दे ता हुरमी जिला गुट्ठी नू बीडरा। बपतिस्मा चिऊ यूहन्नस ही मेन्ना खोजना। यूहन्नस गही चेलर ई हुरमी कत्थन आसिन तिंगियर चिच्चर। ख़ने यूहन्नस तंग्है दुई गोड़े चेलरिन मीख़ियस। यूहन्नस अबड़रिन उर्बा यीसुस हेद्दे इदिन मेना गे तइयस, ने बरऊ बला रअदस, एन्दरा नीनिम हिकदय, का एम दोसरस ही आसे एरोम? एका बीरी अबड़ा आलर येसुस हेद्दे बरचर की मेंजर, बपतिस्मा चिऊ यूहन्नस एमरिन इदिन मेना गे निंग्है हेद्दे तइका रअदस, ने बरऊ बला रअदस, एन्दरा नीनिम हिकदय, का एम दोसरा नेख़अम आसे एरोम? आ बेड़ा नुम येसुस बग्गे रोगियर मलदव बोलता लक्कारिन कोड़े नंजस और बग्गे अन्धारिन एरा ओंगना कमचस। तब आस यूहन्नस ही चेलरिन बाचस, कला और एन्दरा नीम ईरकर और मेंजकर, कला की यूहन्नसिन बआ चिआ। अन्धर एरा ओंगनर, लंगड़र एकनर, कोड़ही रोगियर कोड़े मन्नर, बहिरा आलर मेन्नर, केचकर उज्जा चोअनर, गरीबरिन दव समाचार तेंगतारआ लगी। धैन रअदस आ आलस, ने एंग्है मइय्याँ शंखा मला नन्दस। यूहन्नस तइका चेलर किर्रका ख़ोख़ा येसुस यूहन्नस ही पत्त नू आलरिन बआ हेलरस, नीम फिटकी अड्डा नू एन्दरा एरा केरकर, एन्दरा ताका ती नुकरना ख़मी घासिन? तब नीम एन्दरा एरा उरखकर, एन्दरा दव झूलन अत्तका आलसिन एरा गे का? बेस बेस झूला अत्तका आलर और सुखे नू उज्जू आलर तो बेलस गही एड़पा नू रअनर। लेकिन नीम एन्दरा एरा बहरी उरखकर, एन्दरा अगमजानिसिन? मानिम एन बअदन, नीम अगमजानिस ती हूँ ढेर कोहाँ आलसिन ईरकर। एन्देरगेका यूहन्नस ही पत्त नू धरम पुथी नू धर्मेस एन्ने बाचका रअदस, एरा, एन एंग्है दुतसिन निंग्है ती अगु अगु तइया लगदन, आस निंग्है अगु निंगा गे डहरेन सपड़ओस। एन निमन बअदन, मुक्कर ती कुन्दरका मधे नू ने हूँ यूहन्नस ती कोहाँ मल्लर। अन्नु हूँ ने धर्मेसी राजी नू होरमर ती सन्नी रअदस, आस यूहन्नस ती हूँ कोहाँ रअदस। होरमा आलर और बटी उठबउर इदिन मेंजर की धर्मेसी कत्था मानिम इंझरर। एन्देरगेका आर यूहन्नस ती बपतिस्मा होचका रहचर। लेकिन यहूदी बअना फरीसीर और मोससी व्यवस्था सिखबउर तो धर्मेसी मने आबोन तरकुटी नंजका लेके यूहन्नस ती बपतिस्मा मला होच्चर। यीसुस बाचस, अक्कु ई पीढ़ी ता आलरिन एन नेखा गने जोखओन? अबड़र एका लेखा रअनर? अबड़र तो बजार नू रऊ ख़द्दर लेखा रअनर। आर तम्है तम्है नू एन्ने बअनर, एम निमा गे बंसुरी उरचकम, लेकिन नीम मला नलकर, और एम दुखे ही डंडी पाड़कम, नीम मला चींख़कर। ख़ने बपतिस्मा चिऊ यूहन्नस बरचस। आस न तो असमा मोख़दस, न अंगूर रासी ही मध ओना लगियस। नीम आसिन नाद लक्की रई बअदर। धर्मेस तैका एन आल तंगदस बरचस और मुखस और ओंडस और नीम आसिन ओन्टा खौहट उंखुस और बटी उठबउर गही और पपहर ही संगे बअदर। लेकिन बुद्धि लेखा जिनगी उज्जुर दुम बुद्धि मानिम हेके बअनर की एदनर। पापी आली गे छेमा। यहूदी बअना फरीसीर मझी ती ओड़तोस यीसुसिन ओना गे पाही मीख़ियस। और यीसुस आ फरीसीस ही एड़पा नू केरस की ओना गे उक्कियस। आ सहर नू ओन्टा पपहा आली रहचा। फरीसीस ही एड़पा नू यीसुस ओना गे उक्का रअदस बअना मेंजा और ओन्टा बेस कुना सिसी नू महंगा गमकारना इसुंगन ओन्द्रा की बरचा। और ख़ोख़ा ती यीसुसी ख़ेड्ड हेद्दे इज्जा। चींख़नुम आसी ख़ेड्डन ख़ंजो लखो ती चैदआ हेलरा और तंग्है कुक्क ता चुट्टी ती चींचतेम आसी ही ख़ेड्डन चुंखिया और आ गमकारना इसुंगन ख़सआ हेलरा। यीसुसिन पाही मीख़का फरीसीस इदिन ईरियस की जिया नू एन्ने बआ हेलरस, ईस मानिम अगमजानी रअदस होले आसिन ओसका आली ने हेके और एकन्ने ख़ल्ल गही पपहा आली हिके बअना अख़ोस दने। यीसुस आ फरीसीसिन बाचस, अना सिमोन, एंगा गे निंगन ओन्टा कत्था बअना रई। आस बाचस, अना गुरु, बआ। तब यीसुस बाचस, एकअम ओन्टा ओरोत आलस गने दुई गोड़े आलर रिन होचका रहचर। ओरतोस 500 और दोसरस 50 चाँदी ही ढिबा रिन होचका रहचस। लेकिन आर गुसन तंग्है रिन किर्तआ गे मला रहचा। ख़ने आस इबड़र ही रिनन अम्बियस चिच्चस, अक्कु एंगन बआ तो, इबड़र ती ने बग्गे आसिन चोन्हा ननोस? सिमोनस बाचस, नेख़य बग्गे रिन अम्बतारा केरा। यीसुस आसिन बाचस, नीन मानिम बाचकय। अदी ख़ोख़ा यीसुस आली तरा ईरियस की सिमोनसिन बाचस, ई आलिन एरदय, एन निंग्है एड़पा नू बरचकन, लेकिन नीन एंगा गे ख़ेड्ड नोढ़रआ गे अम्म मला चिच्चकय। लेकिन ई आलिद एंग्है ख़ेड्डन ख़ंजो लखो ती नुड़िया और तंग्है चुट्टी ती चींचिया। नीन एंगन स्वागत नना गे गल्ले नू मला चुंखकय, लेकिन ई आली तो एन एका बीरी बरचकन आ बीरी ती एंग्है ख़ेड्डन चोंखा गे मला अम्बकी रई। नीन एंग्है कुक्क नू इसुंग मला ख़स्सकय, लेकिन ईद तो एंग्है ख़ेड्ड नू गमकारना इसुंग ख़स्सा। औंगे एन निंगन बअदन, इदी ही बग्गे पाप गुट्ठी छेमा मंजकी रई। एन्देरगेका ई आलिद बग्गे चोन्हा एदचकी रई। लेकिन नेकन थोरे छेमा नन्तारा आर थोरे चोन्हा नन्नर। ख़ने आस आ आलिन बाचस, निंग्है बग्गे पाप गुट्ठी छेमा मंजकी रई। असन ओना उक्का आलर ताम ताम बआ हेलरर, पाप छेमा ननू ईस ने हिकदस? आस आ आलिन बाचस, निंग्है पत्तअना निंगन बछाबाचकी रई, शांति गने कलय।